अव्वल कलमा तय्यब। अव्वल कलमा तय्यब। तय्यब माने पाक। तय्यब माने पाक। ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह। मुहम्मदुर रसूलुल्लाह। दूम कलमा शहादत। दूम कलमा शहादत। शहादत माने गवाही। शहादत माने गवाही। अशहदु अल्ला इलाहा अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीका लहु व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। सूम कलमा तमजीद। तमजीद माने बुजुर्गी। सुब्हानल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि वला इलाहा इल्लल्लाहु वल्लाहु अकबर वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। चहरुम कलमा तौहीद। ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीका लहु लहुल मुल्कु व लहुल हम्दु युह्यी व युमीतु व हुवा हय्युल ला यमूतु अबदन अबदा ज़ुल जलाली वल इकराम बियदिहिल खैर व हुवा अला कुल्ली शैइन क़दीर। पंचम कलमा इस्तिग़फ़ार। इस्तिग़फ़ार माने तौबा करना। अस्तग़फिरुल्लाह रब्बी मिन कुल्ली ज़ंबिन अज़नबतुहु अमदन औ ख़तअन सिर्रन औ अलानियतन व अतूबु इलैहि मिनज़्ज़ंबिल्लज़ी अअलमु व मिनज़्ज़ंबिल्लज़ी ला अअलमु इन्नका अंता अल्लामुल गुयूबि व सत्तारुल उयूबि व गफ़्फ़ारुज़ ज़ुनूबि वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। शशम कलमा रद्दे कुफ्र। अल्लाहुम्मा इन्नी
أعوذ بك أعوذ بك من أن أشرك من أن أشرك بك شيئا بك شيئا وأنا أعلم وأنا أعلم به به وأستغفرك وأستغفرك لما لا أعلم لما لا أعلم به به تبت تبت عنه عنه وتبرأت وتبرأت من الكفر من الكفر والشرك والشرك والكذب والكذب والغيبة والغيبة والبدعة والبدعة والنميمة والنميمة والفواحش والفواحش والبهتان والبهتان والمعاصي والمعاصي كلها كلها وأسلمت وأسلمت وأقول وأقول لا إله لا إله إلا الله إلا الله محمد رسول الله.